नमस्कार संगी हो, मैं हेमंत कश्यप। मैं आप मन के सामने एक छत्तीसगढ़ के गंभीर समस्या, गंभीर मुद्दा का लेकर के आवत हव। और हर बार मैं हर वीडियो में अपन ये जो छत्तीसगढ़ी लिपि है, एकर बारे में कहत हव। ये छत्तीसगढ़ के लिए बहुत गंभीर मुद्दा है संगी हो। जय जोहार मोर आप सब मन ला। और जो छत्तीसगढ़ पीएससी के जो तैयारी करत हा मोर संगी हो, वो ये विषय मा गहन विचार करव आप। का हमर छत्तीसगढ़ के कोई लिपि होना चाही? यदि होना चाही तो मोर सपोर्ट करव। अब मैं जितना वीडियो बनात हव, सब वीडियो मोर ये प्लेलिस्ट में हेमंत कुमार कश्यप चैनल का देख लेवा और ये प्लेलिस्ट में आप मन ला पूरा वीडियो रखाए हवय, मतलब ये लिपि कैसे बन सकथे और कितना कारगर है, ये सब आप मन ला एक एक वीडियो में मिलही। और शब्द रचना कैसे होथे, मैं तो अभी क्रमशः शब्द रचना देत जात हूँ संगी हो। और आप मन ला विचार करे ल पड़ही, आप मन विचार करव कि हमर छत्तीसगढ़ के लिपि होना चाहिए, छत्तीसगढ़ी लिपि होना चाहिए, ताकि हम छत्तीसगढ़िया मन ला भी एक विशेष सम्मान मिल सके और हमन अच्छा से काम कर सके, हमन जो भी हवय। तो ये एक बहुत बड़े मुद्दा है साथी हो, और ये कोई मनोरंजन के कक्षा नो है और ये कोई मनोरंजन के बात नो है। हमन ला अपन छत्तीसगढ़ी ला आगे बढ़ाना है, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है, मतलब भाषा के क्षेत्र में आगे बढ़ाना है, है ना। आर्थिक विकास वगैरह तो खैर अलग मुद्दा होथे, लेकिन हमला अपन भाषा के विकास करना है। अब भाषा के लिए कुछ करना है, छत्तीसगढ़ी के लिए कुछ करना है, तब हमन ला एक लिपि के निर्माण करे के जरूरत होथे। और चलो, आज हमन जो मोर छत्तीसगढ़ पीएससी के युवा साथी हवय, जेन तैयारी करत हे, वो मन विशेष ध्यान देवा। आप मन ला बहुत एखर से सहायता मिल सकथे, परीक्षा की तैयारी में बहुत सहायता मिल सकथे। छत्तीसगढ़ी लिपि में ओ की मात्रा वाले शब्द रचना, हमन सोचथन कि कोई चीज नदा जाही का, नदावत हे का, तो ये सब चीज तो जब हमन छोड़ दब छत्तीसगढ़ी ला, निश्चित रूप से नदा जाही, है ना। वो गाना जो बने हवय मीर अली साहब के, वो बिल्कुल सत्य होत दिखत हवय, नंदा जाही का। तो हम तो खुद नंदाना चाहत हवन, छत्तीसगढ़ी के हर चीज ला भुलाना चाहत हन, त काहे नंदा नहीं जाही? आज हम पाश्चात्य सभ्यता में जब डूब जाबो, त बिल्कुल सब चीज नंदा जाही, नांगर बैला नंदा जाही, तुतारी नंदा जाही, हर चीज नंदा जाही। जेन चीज की उपयोगिता समाप्त होत जाही, वो चीज निश्चित रूप से नंदात जाही, ओखर जगह में कोई नया नया चीज आत जाही। लेकिन छत्तीसगढ़ी भाषा अपन जगह में रही, वो नवा चीज स्थापित होत जाही, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा निश्चित रूप से अपन जगह में रही। जैसे हम बोलत हन वैसने बोलबो। अब टेबल कुर्सी ला टेबल कुर्सी ही बोलबो, तो का फर्क पड़ना है? लेकिन बोलत तो हम छत्तीसगढ़ी में हन साथी, है ना। ये टीवी आगे, फ्रिज आगे, कूलर आगे, लाइट आगे, सब ला हमन ऐसने, लाइट तो अंग्रेजी शब्द है, लेकिन ऐसने बोलबो, है ना। अब ओला का दिया चिमनी के बारे में का चीज बोलबो, है ना। वो सब चीज जेन विलोपित होए के हवय, वो तो ऑटोमेटिक विलोपित हो जाए, नंदाए के बात बिल्कुल जो चीज उपयोगिता में नहीं, वो चीज नंदात जाही। लेकिन हमन ला भाषा कभी नहीं नंदा सके, अपन भाषा ला हम नहीं छोड़ सकन, और हमला अपन भाषा के उपयोग करना है। और ये हमला नवाचार में एक कदम आगे बढ़ा करके अपन भाषा के संरक्षण करना है साथी हो। मोर वीडियो आप मन ला कैसे लगथे, और बिल्कुल लाइक कर दे, और अपन जितना मित्र है हमर छत्तीसगढ़ के, जितना भाई बहन हवय, सब ला एला भेजे की जरूरत है। एक एक आदमी ला बताए की जरूरत हवय कि हमर छत्तीसगढ़ी के लिपि भी हवय, एला सब ला जानना है। और मोर चैनल ला सब झन ला सब्सक्राइब करना है साथी, और लाइक भी कर देव। आप मन ला अच्छा लगत होय तो लाइक करो साथी। चल मित्र हो, ये हमन देखत हन आज छत्तीसगढ़ी लिपि में ओ के मात्रा वाले कुछ शब्द लेकर के आए हन, और ये शब्द ला छत्तीसगढ़ी लिपि में कैसे लिखना है, ये हमन देखना है। जैसे हमन बोलथन कोकड़ा, ओ की मात्रा वाले शब्द है, तो मैं ओ की मात्रा वाले शब्द बतात हूँ। कोकड़ा, जेन पक्षी होथे, बकुला, ओला हम कोकड़ा कहिथन। तो कोकड़ा लिखना है भाई। बहुत आदमी मन नहीं जानन हमर छत्तीसगढ़ के, अब नंदात जाथे कहत हे तो, लेकिन कोकड़ा कहाँ नंदाही भाई, कोकड़ा के संरक्षण करे ल पड़ही भाई हमन ला, है ना। तो कोकड़ा कैसे लिखना है, ठीक है। का, का ककवा, एक ककवा बना दे मैं, हाँ, एक ककवा हो गया। ओ की मात्रा लगाना है साथियों, तो ओठ वाला भाग है, ओठ वैसे बनाना है हमन ला, जो भी होथे। देख, हम ओठ बनाथन, ओ ओठ ऐसे, तब ये ऊपर वाला भाग ये हम ये मिटा देन। अब ये थोड़ा सा लिखे में कुछ भी हो सकथे, इसे तो हम ओ की मात्रा मान लेन। फिर एक क बनाना है, को क, तो ककवा फिर से बना लेन, ककवा। तो को क ड़ा, ड़ा मा का लगाना है? पेड़ के जो डूड़ा होथे वही डूड़ा, ये हो गए डूड़ा, और एमा बड़े आ की मात्रा लग गए, ए डूड़ा। एक शब्द हो गए, हमन ला लाइन खींचना है, बिल्कुल ऐसे लाइन खींचना है, ठीक। तो हो गए कोकड़ा, एकदम इजी, कोई दिक्कत नहीं है साथी, मोर हिसाब से तो कोई दिक्कत नहीं है, आप मन ला का दिक्कत लगथे, ठीक जी। इसने कोदई, जो छोटे आकार के अनाज होथे, छोटे छोटे, जो शुगर फ्री के लिए आजकल उपयोग करथे, बहुत महंगा हो गया आजकल संगी हो, चीज है, बहुत कम मिलथे। और शुगर के पेशेंट तो इतना बढ़ गए हैं कि अब एखर मांग बढ़ गए है। यह एक ब्रांड में बिके लगे, कोदई है, कोदई, है ना, ठीक है। तो ये शुगर फ्री अनाज है, एखर उपयोग शुगर पेशेंट मन करथे। तो कोदई, को त ककवा, ओ की मात्रा लगाना है, ये ओ की मात्रा, को द दतरी, द दतरी, और ई इब्बा, ई ईटा लगाना है, बड़े ई, ईटा, इब्बा छोटे ई होथे, और ये ईटा, ई, को क ककवा, ओ की मात्रा को, और द दतरी और ई ईटा, कोदई, कोदई, ये लिखा गया, एक शब्द हो गया साथियों। कितना अच्छा हम लिख सकथन, है ना। जो देवनागरी में लिखत रहेन, ओला छत्तीसगढ़ी लिपि में हमन ला लिखे के प्रयास करना है। कुछ हमर हर गुरुजी मन, साथी मन भी ध्यान देवा कि ये काम हम नवाचार के रूप में कर सकथन। वैसने खोरवा, जो विकलांग होथे पैर से, ओला खोरवा कहे जाथे छत्तीसगढ़ी मा। ख खटिया, एखर लिए हमला उपयोग करना है संकेत। खो त ओ की मात्रा लगाना है, ओ की मात्रा लगा दे, खो र रापा, व वकील, और बड़े आ की मात्रा, खोरवा। कितना अच्छा लिखा गया, एकदम बेस्ट तरीका, कोई दिक्कत नहीं। मात्रा वात्रा लगाए में तो ये तो लइका मन ला मजा आथे सब चीज लिखे मा। ये मोर प्रैक्टिकल है साथी हो, ये 2011-12 से मोर प्रैक्टिकल चलत आत, ये सब चीज मैं करत हों। अब ये यूट्यूब में नया प्लेटफॉर्म मिले की वजह से मैं आप मन ला यूट्यूब में लेके आए हूँ। और एखर ले जरूरी है कि ये ला आप जन जन तक पहुँचाओ, एक एक छत्तीसगढ़िया भाई तक पहुँचाना है आप मन ला, ठीक है। चलो, वैसने गोरसी लिखना है हमन ला। गोरसी जेन मा ठंडा के दिन मा कौड़ा करथन, जेन मा छेना ला रच करके या लकड़ी डाल करके हमन आगी सेकथन, वो गोरसी कहलाथे। वो गोरसी, गो, ग, गरी, तो ग गरी बनाना है साथी हो, ग गरी हो गए, और ओ की मात्रा लगा देना है, गो, र रापा, और स साबर, और बड़े ई की मात्रा लगाना है। ठीक है, एक शब्द हो गए, नीचे में लाइन खींच दें तो ये समझ में आ जाथे कि एक शब्द हो गए। गोरसी लिखा गए, ऐसे हम आसानी से लिख सकथन संगी हो। ठीक है, वैसने हमला जैसे लिखना है चोवा। चोवा भात आप मन सुने हो, भात जब भात ला बनाए के एक तरीका होथे, जेन मा निश्चित मात्रा म पानी डाल दिए जाथे अउ ओला पसाए नइ जाए, त अब जो भात बनथे ओला हम चोवा भात बोलथन। तो वही चोवा, ओखरो नाम भी रहिथे चोवा दास, है ना। तो ये चोवा, च चम्मच, च चम्मच होगे, ओ की मात्रा लगाना हे एमा, चो वा, व वकील होगे और बड़े आ की मात्रा लग जाही, बड़े आ की मात्रा, चोवा। कितना अच्छा लिखे में कोई दिक्कत नहीं, मोर हिसाब से तो कोई दिक्कत नहीं साथियों। आप बताओ। चोप, चोप मतलब होथे गोंद, चोप लिखा है ना, चोप मतलब होथे गोंद, लासा के जो गोंद बनाथन या चिपचिपा पदार्थ हो जाथे, चोप बोलथन हम ओला। तो चोप में च चम्मच, ओ की मात्रा लगाबो और प पर्रा लगा देथन यहाँ, पर्रा। ये होगे चोप। का दिक्कत है हमन ले लिखे में? बिल्कुल आसान तरीका साथी हो, मतलब लिखे के आसान तरीका, मतलब अपन भाषा ला दूसर तक पहुँचाए के तरीका बिल्कुल आसान है। हमन अभिव्यक्त कर सकथन अपन मन के बात ला लिख करके अपन छत्तीसगढ़ी लिपि मा। ये हमर छत्तीसगढ़ी के लिपि हो सकथे, है। ठीक, वैसने हमला लिखना है छोपी। छोपी मतलब ये छोपथन न, पानी गीला होगे तो छोपा लगा देथन, मतलब कपड़ा ला गीला कर देथन ओमा, है ना, मतलब ये छोपी होथे। तो छोपी, छ, छ हमला बनाना है छाता। देखो, देवनागरी लिपि में हम छ छाता बोलथन, लेकिन छाता टाइप के बनाना नहीं है हम, लेकिन छोपी, छ, एमा छत्तीसगढ़ी लिपि में छाता बोलथन और छाता बनाथन। तो छ छाता, ओ की मात्रा, छो अउ प पर्रा, और बड़े ई की मात्रा, छोपी। ठीक है, वैसने जोजवा, जोजवा मतलब होथे भोंदू, है ना। तो ज जतवा, ठीक है, ज जतवा होगे और ओ की मात्रा लगा देन और फिर ज जतवा लिखना है एक ठो, और फिर व ला बना देना है वकील और बड़े आ की मात्रा लिख देना है, ए होगे। ठीक है, जोजवा लिखा गे। तो ऐसे हमन बताओ, ऐसे का शब्द है जेन ला हमन नहीं लिख सकबो? पूरा हर शब्द के हमर पास लिखे बर ये वर्णमाला हवय और हम लिख सकथन, बिल्कुल लिख सकथन छत्तीसगढ़ी मा, है ना। ये बहुत अच्छा, कितना मजा आथे सब चीज लिखे मा। आप मन भी करके देखा, मोर साथ साथ बना बना के देखा, छत्तीसगढ़ी के शब्द लेवा और ओला लिख लिख करके देखा। ऐसे से आप मन से भी बनही, कोई दिक्कत नहीं, सबसे बनही। ठीक है, तो येला आप मन ला पहुंचाना है, जन जन तक पहुंचाना है, छत्तीसगढ़ के एक एक आदमी से पहुंचाना है, हर लइका, सियान, है ना, जवान, हर आदमी तक ये बात पहुंचे कि छत्तीसगढ़ी के लिपि हवय, बन गे छत्तीसगढ़ी के लिपि। अउ चाहा तो आप मन भी प्रयोग करके अपन हिसाब से छत्तीसगढ़ी लिपि बनाए के कोशिश तो करव, आप मन भी कोशिश करव सब। कोशिश करइया मन के हार नहीं होय। ये बच्चन जी जो पहली लिख दिए हे, ओला साकार करना है कि हमला कोशिश करना है साथी हो। कैसे लगत हे अब बताओ आप मन, लाइक कर देवा मोर वीडियो ला और सब तक पहुंचा देवा, सब्सक्राइब कर देवा। फिर नेक्स्ट वीडियो लेकर के आबो, और तब तक के लिए जय जोहार, जय श्री राम।